मैडम जा रहो राजधानी, वो काम है तो अब कोई कहीं जीते तो ओकरा कलौआ लोग देना है भाई। तो स्कूल से अलियो तो पहले बनेलियो रास्ता के कलौआ, वह रास्ता के कलौआ बना ली। देखो तभी उन्हें छना भी रहो देखेबो। आ देखो देख लो कैसे डिजाइन डिजाइन के बना रही है। पसंद आ रहो बतेबो नहीं कि की हको तो तुम सब बना लेबो ने। अगर तू सब बनलो तो कभी कमेंट में करहो कि हमरो भी बनले यह सब। उसको एकदम डिजाइन डिजाइन के देखो ऐसे करो ये और बाद देखो ऐसे देखियो कैसे डिजाइन के बन गए। देख लो जब नया नया डिजाइन के बन रहे। देखो धीमा धीमा आंच पर तैयार हो रलो। एने जब तैयार हो गलो, देख रहा देखो कैसे एकदम सुंदर सुंदर लग रहा हम खाए में खास्ता। नया डिजाइन वाला देख लो ना, देखो कैसे एकदम लग रहा। देखो तो लगता पेड़ा है लेकिन पेड़ा नहीं। मैडम के बुलेट पर बैठा के बस स्टैंड पहुंचेलियो। वहां दुकान से ले लियो एक बोतल ठंडा पानी ताकि रास्ता में प्यास व्यास नहीं लगे, गर्मी बहुत है ना। और बाद बस पर बैठेलियो और सब प्रेम विदा कर लियो। Bye bye.